जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हूँ। तो चलो संगवारी हो, हमन हा अभी पहुँचे हन कक्षा 7वीं के अध्याय 4 के उदाहरण क्रमांक 9 म। ठीक है, हमन ला जाना है पूरा 12वीं तक के। ठीक, तो उदाहरण क्रमांक 9 का बोलथे, येला हमन समझथन और ये प्रश्न ला हल करथन। ठीक, तो चलो शुरू करथन। तो प्रश्न का बोलथे, दो अंकों की संख्या में, दो अंकों की संख्या में, ठीक है, दो अंक के कोई भी संख्या हवय, ठीक, कुछ भी हो सकत है संख्या दो अंक के, 45 हो सकत है, 50 हो सकत है, 11 हो सकत है, 12 हो सकत है, 13, ठीक है, कोई भी ऐसे ओहा दो अंक के संख्या हरे, ठीक है। तो दो अंक के संख्या म दो ठो चीज रहिथे, तभे तो ओहा बनथे। तो ए पार के ला हमन बोलथन इकाई, ठीक, और ए पार के ला बोलथन दहाई, ठीक। वैसने ये 13 म ये होगे दहाई, ए पार होगे इकाई, ठीक। तो दो अंकों की संख्या में दहाई का अंक इकाई के अंक का, ठीक है, तो ये दो अंक के कोई भी संख्या हवय, ओमा जो दहाई के अंक है, दहाई का अंक, ठीक है, ये का हवय, दहाई का अंक इकाई के अंक के, तो एमे लिखथन हमन हा इकाई का अंक, ठीक है, दहाई के अंक हा इकाई के अंक के दू गुना है, ठीक है, तो ये मेर कर दो आप मन दो के गुणा, दो गुना होगे, ठीक है। तो ये एक प्रश्न हा ऐसे समीकरण के रूप म कथन हवय ओकर, ठीक, कि दहाई के अंक हा इकाई के अंक के दो गुना है, है ना। आगे बढ़थन, यदि दोनों संख्याओं का योग 9 हो तो, ठीक है, दोनों संख्या मतलब दहाई का अंक, ठीक है, अउ इकाई के अंक, ठीक, दहाई के अंक अउ इकाई के अंक ला जब जोड़बो, योग करबो का, तो कतका मिलही? 9। ये प्रश्न हा बोले है, ये दो, है ना, हमन ला कथन बोले है, ठीक, एला हमन गणितीय रूप म परिवर्तित करेन कि दहाई के अंक हा इकाई के अंक के दो गुना हवय, अउ जब दोनों संख्या ला जोड़थन तो कतका मिलथे? 9 मिलथे, ठीक। तो संख्या ज्ञात कीजिए। अब प्रश्न का हवय, हमर मेर पूछे है कि दहाई के अंक, ये हरे हमर क्वेश्चन मार्क, अउ इकाई का अंक, ये हरे हमर क्वेश्चन मार्क। ये दोनों के उत्तर हमन ला प्रश्न ला देना है, ठीक है। तो अभी तक का करेन, प्रश्न ला समझेन, ठीक, वो जो दे रहिस हे वो दो ठो समीकरण के रूप म बन गे। तो चलो ये प्रश्न ला हल करथन। तो ये मेर एक चीज आप मन देखा हो सूत्र म, यदि हमन ला इकाई के अंक मिल जाए तो दहाई के अंक मिल ही जाही। काबर? इकाई के अंक के दो गुना हवय दहाई के अंक ह। तो यदि इकाई के अंक हमन ला पता चल गे तो हमन दहाई के अंक ला ज्ञात कर सकत हन, ठीक है। तो का करथन हमन गणित के दुनिया म, जब हमन ला कोई चीज पता नहीं रहे तो हमन लिखथन माना। हमन का करबो? मानबो। माना का चीज ला मानना है? इकाई का अंक। तो माना इकाई का अंक बराबर x, ठीक है, ये हमन मान लेथन, ठीक है। अब ये हमन मान लेन तो अब हमन ला का पता चलही? दहाई के अंक पता चल जही, इकाई के अंक ला मान लेन त। प्रश्न अनुसार, ठीक है, ये दोनों लाइन प्रश्न के अनुसार आहे, तो मैं लिखबो प्रश्नानुसार, ठीक। एमेर आप मन चाहो तो लिख सकत हो कि दहाई का अंक इकाई के अंक का दू गुना है, ऐसे आप मन लिख लहव। ठीक, तो दहाई के अंक ह का हवय? दहाई का अंक ए ह बराबर हवय काकर? इकाई के अंक, है ना, इकाई का अंक लिख देथंव, का अंक गुणित दो। कुछ नहीं करे हन, ये वाला जो समीकरण रहिस हे ओला ये मेरा रखेन, ठीक है। और ये समीकरण कहाँ ले आइच? ये प्रश्न के अनुसार आहे कि दहाई का अंक इकाई के अंक का दो गुना है, ठीक। एकर से समीकरण बनथे। अब आगे लिखथन, दहाई का अंक बराबर, ठीक, इकाई का अंक। तो इकाई के अंक हमन तो मान चुके हन कि वो x हरे, तो इकाई के अंक के जगह म लिख देबो x और गुणित दो, ठीक। और जब दो के गुणा x मेर होही तो हमन ला मिलही 2x, ठीक। तो मान लेथन कि ये हा समीकरण 1 हरे और ये ला मान लो कि समीकरण 2 हरे, ठीक है। समीकरण 1 म इकाई के अंक x हवय और समीकरण 2 म दहाई के अंक 2x हवय, ठीक है। ये कहाँ से मिलिस हमन ला? प्रश्न के जो शर्त रहिस हे ओकर अनुसार से हमन ला ये प्राप्त होहे, है ना। अब आगे बढ़थन, आगे बढ़थन तो देखथन कि दोनों अंकों का योग 9 है, ठीक है। तो दोनों अंक के योग 9 हवय, तो एमेर फेर से लिख सकत हव, पुनः प्रश्नानुसार, प्रश्न के अनुसार दोनों अंकों का योग 9 है, ठीक है। तो ये वाला समीकरण ला लाओ एती बर, दहाई का अंक धन इकाई का अंक बराबर 9, ठीक है। जब हमन दोनों अंक ला जोड़बो तो कतका मिलही? 9। ये कहाँ से आइच? प्रश्न के अनुसार। प्रश्न बोले हे यदि दोनों अंक का योग 9 हो तो, ठीक। अब दहाई का अंक, तो दहाई के अंक हमर मेर का हवय? समीकरण 2 से 2x हवय, ठीक है। तो एमे लिख देथन 2x, धन के चिन्ह है, लगा दो। इकाई का अंक, इकाई का अंक समीकरण 1 में हवय x, तो x लिखबो, है ना। और एती बर का है? बराबर 9 हवय, ठीक है। एला हल कराओ, 2x और 1x जब जुड़ही तो दोनों मिलके हो जही 3x, ठीक। और एती बर का है? 9। हमन ला ये समीकरण में का करना रहिथे? जो चर राशि रहिथे, जो वेरिएबल रहिथे, ओकर मान ज्ञात करथन। चर राशि मतलब एमा ए x हरे, एकर मान कुछ भी हो सकत हे, ये हमन ला ज्ञात करना रहिथे, ठीक। तो x के मान ज्ञात करना है, x ला इही पार रखबो, अउ ए पार हवय 9, ए 3 ला ए पार भेजबो तो एकर ए मेर होथे गुणा, लेकिन जब पक्षांतर होही तो ए पार होही 3 के भाग। एला लिख देथन पक्षांतर करने पर, हमन पक्षांतर करेन काकर? 3 के, 3 के ए मेर गुणा होत रहिसे, एती आके होगे भाग। अब ये होगे x। एती का करना है? 9 म 3 के भाग देना है, तो 3 एकम 3 और 3 तिया 9, तो ये मेर आगे 3। तो हमन ला ये x के मान ह ज्ञात होगे, है ना। x के मान हमन ला ज्ञात होगे, x के मान हमन ला 3 मिलिच। अब आगे हल करथन। तो x के मान 3 मिल गे, अउ हमन ला का बताना है? दोनों संख्याएं, ठीक है, इकाई के अंक अउ दहाई के अंक ला बताना है। तो x के मान 3 मिल गे। तो का करथन, ये x के मान ला समीकरण 1 म रखबो तो इकाई के अंक मिलही, अउ समीकरण 2 म रखबो तो दहाई के अंक मिलही। ठीक है, देखव, तो एमे लिखथन कि x के मान को समीकरण 1 तथा 2 में रखने पर तो चलो रखो, समीकरण 1, इकाई का अंक। बराबर का हवय? x हवय, ठीक है। अब x के हमन ला मान मिले हे, कतका मिले? x के मान 3 मिले हे, ठीक है। तो एमेर x के जगह म हमन लिख देबो 3, है ना। अब समीकरण 2 म देखो, हमन ला इकाई के अंक प्राप्त होगे 3, ठीक। अब समीकरण 2 म दहाई का अंक, दहाई का अंक बराबर 2x, ठीक। 2x मतलब 2 गुणा x, ये दोनों के बीच में कुछ नहीं है, मतलब गुणा के चिन्ह है। x के मान रखो तो 2 और ये x के जगह म ही 3, x के मान 3 है तो अब 2 तिया कतका होगे? 6। तो ये हमर का हरे? दहाई के अंक हरे, ठीक। तो एमे लिख सकत हन हमन हा अंतिम म, अतः, अच्छा, हमन ला अंक तो पूछे रहिस हे, अंक नहीं पूछे, हमन ला संख्या पूछे हे, ठीक है। तो हमन अंक ज्ञात करे रहेन, तो अब संख्या बनाथन। अतः दोनों अंकों से बनी संख्या, ठीक है। तो दोनों अंक से कैसे संख्या बनही? ए पार लिखाही इकाई के अंक ह, है ना, और ए पार लिखाही दहाई के अंक ह, ठीक है। तो दहाई के अंक का ए? 6 हरे, और इकाई के अंक का हरे? 3 हरे, ठीक है। तो ये 63 हमर संख्या बनिस, ठीक। तो अंतिम म आप मन लिख सकत हव कि अतः वह संख्या 63 है। ठीक, यहाँ तक के आप मन के जो उत्तर होथे संगवारी हो, वो ह पूरा होथे। ठीक, का करना है? प्रश्न ला अच्छा से समझना है, ओकर बाद मानना है। ठीक है, तो इकाई के अंक ला मानेन तो दहाई के अंक के पता चली, दो ठो समीकरण बनाएन, ओकर बाद जो प्रश्न के शर्त रहिस हे दोनों ल जोड़बो त 9 मिलही, तो दोनों ल जोड़ेन, ओकर मान रखेन, साथ ही हल करेन तो x के मान हमन ला 3 मिलिस। ओकर बाद वो x के मान ला ए समीकरण 1 अउ समीकरण 2 म रखेन तो हमन ला वो अंक मन ज्ञात होइस कि इकाई के अंक का ए, दहाई के अंक का ए। ओकर बाद वो दोनों संख्या, ठीक है, वो दोनों अंक से का बनाना है? संख्या। तो इकाई दहाई, इकाई दहाई का बनिस? 63। ठीक, अतः वह संख्या 63 है। ये हो गया आप मन के उत्तर। अब का करथन हमन हा, प्रश्न ये उठथे कि का ये उत्तर सही है? भाई, हमन ला अतके बोले हे कि जब दोनों संख्या ला जोड़बे तो 9 मिलथे, तो हमन जब 5 अउ 4 ला भी जोड़बो तो 9 मिलही। तो ये तरीका से हमर संख्या 54 भी हो सकत हे। 4 अउ 5 ला जोड़बो तब भी 9 मिलही। ए तरीका से हमर संख्या 45 भी हो सकत हे। अउ 3 अउ 6 ला जब जोड़बो तो 9 होही। ए तरीका से 36 हो सकत हे। अउ 6 अउ 3 ला जोड़बो तब भी 9 होही। ए तरीका से 63 हो सकत हे। अउ हमर उत्तर ये आहे। तो पता कइसे चलही संगवारी हो कि ये जो उत्तर हवय वो सही हवय, जो हमन ला मिले हवय? ठीक है, ये चार हवय, चार म चारों ह शर्त के पालन करथे कि दोनों संख्या ल जोड़बे त 9 मिलही, लेकिन हमन ला ये वाला मिले हे, तो पता कइसे चलही कि ओह सही हरे, का हमर उत्तर सही हवय? तो का करे ल पड़ही? एकर बर उत्तर के जांच करे बर पड़ही। तो चलो उत्तर के जांच करथन। तो आप मन का करव, अतका ला लिख लव अच्छा से, ठीक है। तो वीडियो ला आप मन रोक के लिख लूहू। चलो अब हमन करबो उत्तर के जांच। मैं लिख देथव उत्तर की जांच। ठीक है, उत्तर की जांच। तो उत्तर के जांच कैसे हो सकत हे? उत्तर के जांच कैसे होही, ओकर बर हमन ला ये समीकरण ला उठाए बर पड़ही। ठीक, तो ये समीकरण ला लिखव ए मेरा, दहाई का अंक बराबर इकाई का अंक गुणित 2। ठीक है, तो दहाई के अंक हमन ला का मिले हे? 6 मिले हे। ठीक है, अउ इकाई के अंक का मिले हे? 3 मिले हे। अउ ओती का है? गुणित 2। ठीक है, ये 6 अउ ये 6। तो देखो, दोनों पक्ष का हो गए? बराबर हो गए। Left hand side is equal to right hand side। Hindi में लिखबो, बायां पक्ष ह बराबर हवय दायां पक्ष के। ठीक है, तो जब दोनों पक्ष हमर बराबर आ गए, ठीक है, तो हमर उत्तर सही हवय। ये समीकरण का बोलत रहिस हे? यदि ये समीकरण म आप मन दहाई के अंक ला रखू अउ इकाई के अंक ला रखू, तो ये बराबर के चिन्ह ह नहीं बदलना चाहिए। यदि ये बराबर के चिन्ह बदल गए, मतलब आप मन के उत्तर गलत हवय। तो जब हमन हल करें तो देखो, बराबर के चिन्ह नहीं बदली, दोनों पक्ष ह बराबर आ गए, 6 अउ 6। ठीक है, आप मन चाहो तो एकर जगह म कोई अउ संख्या रख के देख सकत हव। ठीक है, यदि ये 54 ला रखू तो ए मेर 5 आही अउ ए मेर 4, तो 4 दूनी हो गए 8। ठीक, तो बदल गए, ए पार 5 आ गए, ओ पार 8 आ गए। एकर सेती हमर जो उत्तर हवय वो ह ये समीकरण के शर्त के पालन करत हे, एकर सेती हमर उत्तर ह सही हरे। ठीक, तो संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से, साथ ही उदाहरण क्रमांक 9 के माध्यम से हमन का सीखेन? हमन सीखेन कि हमन ला यदि कोई अंक दिए गए हे या फिर वो अंक के बारे में कुछ बताए गए हे, तो ओकर जो संख्या रही, ओला हमन ज्ञात कर सकत हन। ठीक है, साथ ही जानेन कि इकाई अउ दहाई के बारे में, अउ ये उत्तर ला हल करेन। ठीक, ये आप मन स्वयं से भी कर सकत हव उत्तर के जांच, लेकिन बेहतर रहिथे मैं आप मन ला उत्तर ला जांच करके दिखाऊं, ताकि आप मन ला भी पता चले कि हमर जो आंसर आए वो बिल्कुल सही हवय। तो संगवारी हो, कोशिश करहू, यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, अगर आप मन के समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी ये चैनल मा मैं आप मन बर वीडियो ला डालहूँ, त ओकर सूचना सबसे पहली आप मन ला प्राप्त होही, अउ वो वीडियो ला सबसे पहली आप मन देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ मा पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति ह अतका ज़्यादा खराब हे कि ना ही ओमन कोई प्राइवेट स्कूल म पढ़ सकय अउ ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, आपके एक सहयोग से, एक शेयर से, है ना, वो लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप म प्राप्त हो पाही। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।